ये सब भौजी खेल होही। का कर लेबे कहिथस, तह ज्यादा तो छोटे से छोटे से नहीं समझे घलो। कार फर हो जाए। अरे हम हमर डौकी ल काबू में रखे हन। बता ना। ते डौकी ज्यादा से करे नहीं छोड़ दे तो मैं यही कर निपटा देते। अरे डौकू चमेड़वा। हे जी, सोबनी। हाँ जी। मैं खेत डहर जात हंव, 3-4 दिन होगे बीजहा छींचे। पानी बूंदी ला देख के आना हे, अउ तैं धो मांज डार, बहार बटोर डार। हाँ, हाँ, ठीक। ओकर बाद भात लेके तहूँ खेत कति आ जाबे। हाँ, हाँ, ले ठीक। ठीक हे ना? ले जल्दी मैं जा। ह जात हंव। हाँ, ले ठीक हे, मैं जात हंव, काम वाम ला। हाँ, काम ला कर ले। नानचुन बेरा हे अउ 11 बज गे हवय। बहार बटोर लेथंव, फिर खाना बनाना हे, फिर ओकर बर खाना लेके जाना हे दादा। अरे कचरा मन कइसे हमरे दुआरी म रहिथे, एती बर काहे नइ रहे करे? रोज हमरे दुआरी म आ जाथे। कत्ता टाइम हो गे दादा, ओही कति जाना हे तो खेत कति। जल्दी जल्दी कर लेथंव काम बूता ला, फिर जाहूँ। नइ हे दई कति कर देथंव। चल दादा, एदे मोर बहरा गे, जात हंव बुट्टी बर, जहाँ खाना वाना बना के। होगे दादा मोर काम ह। चल यार, खेतो डहन जाना हे। उहू बाई ह आ जाबे के केहे रहे हंव, त कोन जानी साले मइके कइसे लगथे, मइके जाहूँ, मइके जाहूँ, मइके जाहूँ, 2 महीना रही तहन मइके जाहूँ। आय, खेती बादर के दिन बादर आ गे हे, सफ्फा खेत में धान ल बो डरे हंव, इति में रांधों, ते गढ़ों, ते खांव, ते खेत खार जांव, बड़ा साले परेशानी हो जाथे। आय, अरे, ये कचरा कइसे हमर डहन आ गे हे गा? अतिक अतिक कचरा। अच्छा, ये सब भौजी खेल होही, भौजी खेल होही। मैं सब जानत हंव, सब जानत हंव। देख, मरिन हे ना, हमर मन बर जलन मरथे। रहा भला चिल्लात हंव। ए भौजी, भौजी, ए भौजी। का होगे, कइसे चिल्लात हस? इति आ, ये कचरा ला बाहर के मुंह घटान कइसे लोर दे हस? वाह रे, तोर आँखी नइ दिखत हे, बिहन्ना हवा गर्रा करत हवय, त उड़ा के गिस होही, मोला काहे चिल्ला सुनात हस तहाँ? अरे दादा, त तोर दुआर ह अतिक साफ दिखत हे, अब मोर दुआरे डहन ये सब कचरा ला लोर दे हस ते ह। अरे त हवा ह तोती लारिस तती ल उड़ा के तोर दुआरे नइ आही त कति जहाँ हे? ए, ढंग से बात कर, बतला दे, ठीक नइ होही। उंगली मत दिखा, समझे? काय कर लेबे, ते का कर लेबे? का कर लेबे कहिथस, तह ज्यादा ना छोटे से छोटे से नहीं समझे ढोल ढोल। अच्छा, त ते का हाथ लगा देबे का मोला? आय? ते का कर लेबे बता तो तह। तो देखे नहीं, तेला दिखा दूँ। का दिखा देबे, बोला। अरे मोर बाई गाँव गे हे, तेकर नाजायज फायदा उठा दे। हमर समझे ढोल ढोल। देख, हाथ मत दिखा। गाँव गे हे त का मोरे बर गे हे का? मैं तोर आके दुआरे में काम ला करहूँ। तोर आदमी ल बुला, बुला तोर आदमी ल बुला। जा ना, काबर बुला हमें? अरे बुला ना। तोर काम हे, जा खेत में गे हे, बुला लेबे, जा तहीं हे, जेन करना हे कर ले। आज देखेंव, देखेंव, अउ आंदे से कोई कचरा मोर डहन फेंकिस नहीं, त मैं हाथ फुल मर्डर कर दूँ तुहर। रोज फेंक, रोज जा, जो करना हे कर ले। देख, देख, ए, देख, देख, देख। ए, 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 ए। छोटे, छोटे से नहीं समझे। हाथ मत लगा, बतला दे। ना, हाथ मत लगा, नहीं चट ले तो हाँ, गाल ले तोर, हाँ। तो मैं मार देबे, मोला मार देबे। नहीं, ता छोटे से, छोटे से नहीं समझे, जबान मत लड़ा ज्यादा ते, हाँ। जबान, जबान, ते डौकी ज्यादा ते करे नहीं, छोड़ दे, तो यही कर निपटा देते। ए, हे, तो ज्यादा नहीं होगी, ठोल, ठोल, बता दो, तोर ले बड़े और समझे, तोर भौजी और इज्जत से बात करता है मोर ती। तोर से का इज्जत से बात करूँ, ठेंग नहीं। ए, देख, ए, देख, देख, देख। आरोप, आरोप मत लगा, मोर ऊपर आरोप मत लगा। ते देवर ला मारत हस ना, हैं? अब मैं का बताऊँ? टूरी जात हस नहीं, धरहूँ त मुठा भर नहीं होबे रे। वाह रे, छोड़, छोड़। तोर आदमी बुला। नहीं बुला, जा। कहाँ? जा, हवा खेत में निपट लेबे, जा। कहाँ गिस हे? खेत गे, जा। आज तो घर में धनिया बोवत हूँ। जा ना, जो कर रहे, कर ले। अरे, जंगल चोट्टा नहीं तो कोन मेर के। जबान संभाल के बात करनी थी। साले बहुत जान हो गए। खपट उपट दूँ अब। कइसे बइहा उहा गे? बइहा गे। निकाले मत, नहीं तो फिर चप्पल में मार हमें हम। देख मरी जरन खोटी। पहिने ही जाऊँ का रे ला? जात हो तोर आदमी कर जात हो। अरे खेत म धान तो बने हे, लेकिन पानी ह डबडबा के भर गए हे। थोड़ा मुही ला फोर के पानी ला खाली कर दें का? धान पूरा डूबत हे। रह, ये मुही ला फोर देथंव थोड़ा। चल रे दादा, अब ये दे धान ह बढ़िया छुक छुक ले निकलत हे। ए साल तो फसल ह आन साल ले डबल होही तइसे लगत हे। यहू खेत एक नंबर दिखत हे, यहू खेत एक नंबर दिखत हे, मस्त निकलत हे धान ह। चल तो आगे डाहन मुही पार ल थोड़ा देख के आ जाथों, का हाल चाल हे मुही पार ते। अच्छा, काय करत हस जी? तोर आँखी ह नहीं दिखय का? ए, उटपुटांग बात मत कर भाई, बतला दे हंव ना कि ये कैसे मुही ल फोरत हस? अरे धान ह डबडबा के भर गे हे जी, धान के मुड़ी तक के नहीं दिखत हे। अच्छा, त पानी मोर डहन फोरत हस? अरे त तैं दूसर के म फोर लेना जी। अच्छा, मैं मुही ल फोरन नहीं देंव, ए मुही ल बांध। मैं फोरिहंव। देख, नहीं ठीक नहीं होही, बतला दे हंव ना। काय ठीक नहीं होही, त दूसर के खेत में फोर लेना जी। अरे पानी दादा, पानी फोर रखी जी। त मोर धान ह सरही त नहीं सरही जी? अरे तोर ला 2 दिन होय हे बोए, मोर ह एकदम सर जाही धान मोर ह। नहीं, नहीं, मैं पानी नहीं झोंकों, मैं नहीं झोंकों, मतलब दूसर के खेत में फोर ले। नहीं फोरों, मोर तरफ पानी नहीं होना। ए, पाट एला, पाट एला। नहीं पाटंव मैं। देख, गुस्सा मत बढ़ा जी। गुस्सा मैं नहीं बढ़ांव जी। देख, तैं बड़े भाई हस, बड़े असन रहे ना। अरे नहीं रे ढोल ढोल, अइसन बात नहीं करे बड़े भाई ना। अच्छा, अइसे बात नहीं करे। हाँ। तोर धान ह 16 आना होही, अब मोर खेत के धान ह सरही त नहीं सरही? दूसरा खेत, बुधारू के खेत में फोर लेना जी। मैं कार फोरहूं जी, कार फोरहूं? छोटे भाई हे तो छोटे भाई कस रहे। नहीं, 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 मुही ल पाट। तोर म अनदेखना हे, जलन हे। तोर में जलन हे, तोर में जलन हे। मोर में कोई जलन नहीं हे। समझ, देख, ढंग से बात कर जी, बतला दे हंव। का बतावंव रे मैं? काय दूनों भाई चांव चांव करत हे का? मार खेत मेर धार के फोरे के फोरा, एमा मार पीट का होवत हे का? ये कोन कोन हे? ढोल ढोल असन दिखत हे का? दूनों भाई ये लगत हे, तब जाके देखंव रे दादा। चांव चिंव, चांव चिंव दिन। बेकाबू में नहीं रखे हे। ज्यादा दिमाग खराब मत कर, हो जाही नहीं तो। अरे डौकी के मेड़वा। तोला छोड़ अरे रुका, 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 मैं तोला छोड़ नहीं। अच्छा। अरे ढोल, ढोल। साला डौकी के मेड़वा। डौकी के मेड़वा। अरे डौकी अरे रुका तो पहले। तैं अपन डौकी ल काबू में नहीं रखे हस। अपन डौकी ल काबू में नहीं रखे। तैं अपन डौकी ल काबू में नहीं रखे हस। अपन डौकी ल काबू में नहीं रखे। हाँ। लड़त हे ठीक हे, ये काय डौकी का, तैं का काबू में रखे हस? अरे हम काबू में रखेन जी। कैसे काबू में रखे हस जी? अरे हम हमर डौकी ल काबू में रखे हन। तो बता ना। हम रात कुन सुतथन नहीं। हाँ। हम रात कुन सुतथन, हाँ। सबेरे होथे त हमर बाई हमला चाय लाके उठाथे। हाँ। अउ जे दिन चाय लाके नहीं उठाय नहीं, हाँ। ओ दिन हमू ओकर लहंगा साया वगैरह वगैरह धोन नहीं, समझ गेस? हैं? ये हमला बताही साले ह मेड़वा ह। ए, गांव में चार झन सियान ला बुला के के बुला? तोला हे हजगत के बुला? रुका, रुका, रुका। हाँ। तुम दूनों सगे भाई अगर रोज अइसनहा लड़था, अउ कई दिन मैं तुमका अकेला म समझा डारे हंव, है ना? ये अइसनहा म तुंहर नहीं बना भाई, तुमन दूनों झिन, दू दू झिन सियान के बला के लावा घर म, तब तुंहर निर्णय होय। चल, तुम एको चल। काट डाल। अरे हाँ, हाँ। हाँ, चल। हाँ। हाँ, चल। अरे, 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 फेर देखा। ना, के बेरा ठीक बात नहीं होही। अरे भैया, अरे चला ना भैया। हाँ, देख, देख। हो गया, हो गया। चल, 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 सकल, सकल, चल, तू चल, सकल। चल, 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 कहूँ निकल लेते। अब संझा जोरिहा दू झिला। चला तू। मार आए हे दूनों भाई, मार काट के। कतन की होगे, देखा तो कोनो नहीं दिखत हे। कहाँ गिस गा हमर घर के ह? खाना मंगाए हंव, दिखत नहीं हे। कहाँ गे दादा, नहीं दिखत हे कोनो। ए सरपंच भैया। हाँ, का हो रे सोमनी? हमर घर के ह, नहीं दिखत हे कोनो। अरे यही मुही म त अभी मारा काटा होत रहिसे दूनों भाई ह। ए दादा। त ओकर बर खाना धर के आए, तुम घर गए चले हे। घर चल दिस? तब मैं ही भेजे हंव, जा दू झिन सियान के, अगर तुंहर रोज के दिखत हंव लड़ाई करना, त मोका थोड़ा अच्छा नहीं लगत हे भाई। एक ठन बात बताओं भैया, हाँ। ओ ढोल ना खुद अनदेखना हे जाने, हमर बर जलथे ओ ह। नहीं, वो सही बात हे। तो ये देख, दू झिन का तुहूं ल बुलाए ल कहे हंव ढोल ढोलो ला, अउ दू झिन तोर इहाँ के ला कहे। बड़े मारतेस नहीं तहूं ओ ढोल ढोल ला। अरे भाई, भाई, ये रे सोगनी सब एक होथे एक दिन। चलो अभी बैठक हेवय, ते जा घर भइगे, वो घरे में आबो हमन सब झन। ते जा खाना के लेके। अरे, निपोर सोझे के सोझे रेंगवा दिस मोला, एक तो पूरा पसीना पसीना हो गयो। क्रीम पाउडर लगा के आए रहेंव निपोर। अरे ढोल ढोल, कहाँ घर ले निकल? का हो गे? का हो गे? आज मैं चार झन सियान ल बलाए हंव, घरे में रहिबे। आज वो खेत के झगड़ा लड़ाई में ओकर फैसला होके रही। ते चार झन सियान कहिथस, पूरा सेलर भर के सियान ल बुला ले ना गा। ये ढोल ढोल त डरही का? गाँव भर ल बुला ले। बड़े छोटे कोई मर्यादा नहीं है। त चार झन केहेस नहीं, आठ कर ले, 12 कर ले, 16 कर ले। कोई मैं डर्रात हँव का जी? तहूँ बुला लेबे। ते तोला जरूरत हे ते बुला, मोला नहीं हे जरूरत। आज पंचायती लगत हे, ओमा फैसला होके रही। करा, करा, मैं तो हवों ना। जा, जा बुला ले। ले ठीक हे। अरे जा। घर में रहिबे, कहूँ मत जाबे। अरे जा, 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 जा। कैसे का कमल भाई, का का बात हे, का चीज बर हमका चार सियान का बलाए हस, ओला बता डार गा, कैसे कैसे तुहर मैटर हे। अरे जेकर बारे में फैसला करना हे भाई, वो तो ये जगह में आज नहीं हे गा। कौन हे? काकर बारे में फैसला करना? अरे ढोल ढोल, मोर छोटे भाई के बात हे। अच्छा, तो ओको बला के लान जी, बलवाना जी। मैं जाहूँ तो फिर झगड़ा मात जाही, तेकर सेती कोई पंचायती के मीटिंग वाला आदमी ला भेजा, बुलवाए। देख भाई, तोर मैटर हे, तहीं कोई लइकन मन ला भेज देना या सियान ल गा। अब हमन काला कही रे भाई? आप मन सरपंच, आप मन के कहना ला कैसे नहीं मानही जी? लेवा, चला लेवा, मैं ही भेजत हँव। ए कका, जा तो ढोल ढोल ला बला के लाबे। हाँ। जा, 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 थोड़ा जल्दी बला के ला। हाँ, कौन हे गा? अरे, धुरिया में थोड़े। नहीं, नहीं, नहीं हे ना? हाँ, हाँ।